सोना के सोहर गवाई लागी गवाई लागी जनमंती जाति के लग जाई मोहर सोना के भोलेनाथ रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। तोरा नियन के तना चल गेल रे, समस्या के नहीं हमर हल भेलै रे। तोरा नियन के तना चल गेल रे, समस्या के नहीं हमर हल भेलै रे। छुआ जने ना मन जहुआ बेलागे सुन चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी सोना के सोहर गवाई लागी चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी लहंगा के भीतर हो गौरम गोदाम रे। चर्चा हमार हो कैर छोड़ा पूरा सारे आम रे। अच्छा ऐसन बात है गे आज पहले हम करम कराई गे मजा भरपूर तोरो भेटाई गे ऐसे छुआ ना मन अच्छा। सोनिया लागे। चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी सोना के सोहर गवाई लागी चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी हियो कलकतियाना नथिया उतार रे। काहे गे? मान हमर बात ना ता होई जे तुम्हारा रे। अच्छा देख लेवे जो तू तो जननी ना हमारा बारे में मन बिगड़ता हो तो कुमारे में सुन राहुल बाबू बोलो। बुझाई लागी। चंद्रवंशी जाति के लग जाई मोहर सोना के सोहर गवाई लागी चंद्रवंशी